बैठेड़ा थाने नी होवे। हाँ, बैठेड़ा तो मने खारा जहर लागे। जणे रेजा मारे लड़ाई तो है, लुगाई मने गालियां बोलने ढूक जा। के मने काम रो क्यों के? ए लाली बाया जो के होली आली होड़ी। हाँ, के का तो खोड़ीली है के हाऊ। खोड़ीली कोनी, माजी बहुत उस्ताद है। कई है के पुराणो घी खायोड़ा है। घी तो खाऊं। खाओ? हाँ, घी तो खाऊं, भैं दुआड़ा हाथ बिलावण मैं ही करूं कमर बांधन। जण माखण माखण तो पहली। हाँ, मैं तो खाऊं, घी तो खाऊं। घी तो दूसरा रे मुंडा ठोक दूं, पण मैं घी बिना नी रहूं। अच्छा, इजे घी रोटी? हाँ, इजे घी रोटी खाऊं। माने गुड़ शक्कर ने? हाँ, मैं तो हाथ सूरमो कन खाई नहीं। जण आथण तक की भूख नी लागे? मने तो कोई लागे नी, मैं तो अब एक कप चा पीऊं, जाए दूसरी रोटी आथण नी खाऊं मैं तो। मैं अबार आयो जको बाया अठे देखी जको रोटी खावे छान छान। अरे, बस काई करे, तो कोरा टुकड़ा खाई वड़ी है। हुका, हुका। हुका टुकड़ा। लुका लड़े, लुका। हाँ। ये भेळो करे, डेरी देखे के तो बाल्टी देखे, दोरी रे कोनी है। मैं तो घणी अन गालियां बोलूं, दुख पावो, चारा नोको बिलावणा करो, थोड़ा घी खावो तो होरी हालो, पण हले कोनी। ए, दासा जाणी छो, बासा काई करे हो? बे बासा बैठा, अब हाथ चढ़े, घी घणो खाएगा जको। ओ हो हो, गोडे ही दुखता रही मेरे तो। तो गोडे तो नी दुखे, वरना हाथ चढ़े। हाथ चढ़े? हाथ चढ़े। पछे बताओ कदी सपा कने। ले जावा सपा कने, दवाई अब चले। टाबर काई करे अपना? अपन भाईयो एक है जो एक धंधो करे, ओनो रे जड़ो, पहले बाहर रहतो ना, बे बाहर अठे ईज है। अठे ईज है। तो बतावण चाहूँ के